बगेदू काका हो बगेदू काका का रे कहला कि तार लइकवा बड़ा घूमता देखल आई एने ओने घूमी ना आ नया मोटरसाइकिल देखल आई ले बा तो ओकरा दहेज में मिलल बा तू ना घूमी तो तू घूमवा। बगेदू काका हाँ ये हका तार लइकवा ई का रे हां बाबू ई क्या कइले बाड़े आई फंस गइल बा हमर गाड़ी फंस गइल बा। तो हो जे ना ऐसन ऐसन विधायक सांसद के वोट दे दे तोड़ा जा सर विधायक का मंत्री के कौन बात आ गिरे तोरा के रोड हो मिया बा तो तू हे भी का करे हवे हई हमर 7 स्टार रोडवा के का होई तो 7 स्टार हई अरे की हाउ हन। अच्छा औरी का रोड बा रहू तू जानते नहीं कि औरी रोड बा औरी बा ना हमारे राती में भुला गई ना कहाँ कोई रहा गई रही घूमे घूमे हाँ आई लॉकडाउन में जाते रहे घूमे तो सिवान में गई रही दीवान में गाड़ी लेके हाँ मैं तोहरे वो गाड़ी बना तो तू ही ना बाबू मंगले बाबू दहेज में मंगले नहीं तो इमरजेंसी खातिर मंगले तो घूमे खातिर बोल रहे मंगले रही गाड़ी काहे गति होला हो बहुत आबाटी हो गइल बा हां ना हां एकदम ए बाबू ना देबो करे लमका गोल का ना देबो ई मर्दे का मांगता हो लमका गोल का मांगता कौन ची रे औ नोटवा और सिक्कावा जौन हमर ससुररिया से दहेज में मिलल बा हमरे खातिर ना अरे उ तारा खातिर मिलल बा हां आऊ आई तू ना पूछी कि हमार कुल का भइल हमार गड़िया में तेल नहीं खे कहाँ से डलवाई तो तू मने कमाइबे ना कुल घर के कमाइबे तो हमारे ना हो आ चश्मा कब लगैले बड़े रे दूगो कितना चश्मा रे 450 के ऊ हाँ देगो देगो 550 के अरे हम 550 का तो चश्मा ना खरीदले रही हाँ अरे गवने के देखा तो गमछी कुर्ता पहन के चलत है तू सर 500 के चश्मा खरीदत रह हाँ लाइफ में कौन काम कइले में तो हाई मंगवाइले में चाइना से 550 के वही लठिया से 550 दे दो ना इनकरा के ये लटिया से 550 दे देम ना तो सुधारिए जइबो ना हो बाबू चल चल घर चल चलो चल चल गड़िया चल फसल भी गड़िया निकलवा हां चलो तब ना निकली बगेदू का टेलो हेने से अरे चलो हेने से रे हाँ टेला होने से निकलवा चलो चलो हाँ चलो चलो अरे ये क्या रे क्या ये तो फंस गया निकली ना ना निकलूंगा तू ऐसा विधायक के वोट दे के रोड बनवा देले बड़ो बताओ ऐसा नहीं रोड बनेला आज के हम ये का करे हो में ना तो आज के बाद अपने खेत के ऊपर से हम जहाज हेलीकॉप्टर न जाए दे कह रे हमारे गांव के रोड ना बने वो जहाज हेलीकॉप्टर लेके हमारे मुझे जीवन जा सर बड़ा से माटे बोला तो चला घर ले ले चंक भैया ते लगा जाओ चलो चलो लागल भाई चल हाँ चलो चलो मार दे को और मत लगो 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 निकल गई हो गई हो गई निकल गई हो गई मुई बे कर भैया आ ते लगा बतावा ते लगा चलो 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 निकल गई देखो लड़का के चल चल बताओ तोरा घरे चल मर दो तो लाठी में कहाँ बा हो लठिया